हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, हमन के पहली वीडियो में विष्णु राज के बारे में बात कैले रही, जेकर आप सभी ढेर सारा प्यार दिहल गए। लेकिन आज के ई वीडियो में हम विष्णु राज और उनकर मेहरारू के बारे में कुछ नया चीज लेकर आयल बानी, जेकरे बारे में हम आप सभी के बताए। सबसे पहले हम बता दें कि मालती चौहान के नाम आजकल फूलन देवी के नाम से भी जानल जाला। दोस्तों, विष्णु राज के YouTube पे 3 चैनल बा। इंटरनेट से मिली जानकारी के अनुसार विष्णु राज महीने के लगभग 40 से 70 हजार के बीच कमाई करेले। लेकिन हम आप लोगन के बता दें कि विष्णु राज अपने YouTube चैनल से दूसरों के चैनल प्रमोट करके भी अच्छा खासा पैसा के कमाई करेले। अब आप सोच सकेली कि इनकर महीना के कितना आमदनी हुई। दोस्तों, विष्णु राज कई YouTube चैनल पे सॉन्ग भी बनावेले और वे अन्य YouTube चैनल खातिर काम भी करेले, जेमे ऊ अपने मेहरारू साथे भोजपुरी गाना बनावेले और ऊ एक सॉन्ग बने के लगभग 3 से 4 हजार रुपया के कमाई करेले। दोस्तों, अब बात करल जा विष्णु राज के मेहरारू मालती चौहान के बारे में। हम आप लोगन के बता दें कि मालती चौहान एक गरीब और छोटे परिवार से बिलोंग करेली और आज मालती चौहान विष्णु राज के खातिर कोनो नसीब से कम नाही बाटी। आप लोगन के ई बात तो पता हुई कि विष्णु राज के शादी भइले से ही उनके सफलता मिलल। आज विष्णु राज और मालती चौहान के पास जौन कुछ भी बा आज उनके मेहनत के बदौलत बा। एक इंटरव्यू में केहू विष्णु राज से पूछले रहल कि आप यूट्यूब के लिए क्या कर सकते हो, तब विष्णु राज के जवाब रहा कि हम यूट्यूब खातिर कुछ भी कर सकीला। दोस्तों, इनकर घर संत कबीर नगर के एक छोटे से गांव काली जगदीशपुर में पड़ाला। यूट्यूबर विष्णु राज के पारिवारिक जीवन और घर के स्थिति खराब हुए के कारण ई अपन पढ़ाई बीचे में ही छोड़ दिया। फिर ओकरे बाद घर खर्चा चलावे खातिर अपने ही गांव में कुछ छोट मोट काम करत रहना और वही पैसवा से अपने परिवार के पालन पोषण करत रहना। 27 मार्च 2018 के विष्णु राज अपने हित यार के साथ यूट्यूब पर पहला कदम रखले और उस चैनल पर कॉमेडी और फनी वीडियो बनाकर अपलोड करत रहले। विष्णु राज के बियाह भइले के बाद ई अपन एक और नया चैनल बनौले और देखते ही देखते इनकर चैनल कब 1 मिलियन के छू गए पता ही नहीं चलल। जहां अन्य लोगन के 2 से 3 साल लग जाला मोनेटाइज भइले में, वहीं विष्णु राज मात्र 4 महीना में ही अपने चैनल के मोनेटाइज कर दिए। अपने ई मेहनत के चलते आज ये अपन जिंदगी ऐशो आराम में काटत बाटे। YouTube से पहला पेमेंट मिलने के बाद विष्णु राज स्प्लेंडर गाड़ी खरीद ले ताकि वे आसानी से अपने मेहरारू के ससुरारी छोड़ सकें। काहे कि पूरी सफलता के पीछे इनकर मेहरारू के ही हाथ बा और एक अच्छा पति होए के खातिर विष्णु के फर्ज बन गई कि वो अपने मेहरारू के हर इच्छा के पूरा कर सके। एकरे अलावा दोस्तों, विष्णु राज अपने मेहरारू के कहले पर iPhone 11 Pro खरीद ले, जेकर कीमत भैया 1 लाख से भी ऊपर बा। तब भाई लोग, एकरे अलावा हम आप सभी के बता दें कि बीचे में एक वीडियो वायरल भइल रहा, जेमे विष्णु राज और इनकर मेहरारू आपस में काफी गाली गलौज कैली। अगर आप सभी ई वीडियो के ना ही देखले हैं तो नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, वीडियो खत्म भइले के बाद वो वीडियो के जरूर देखिए। तब भाई लोग, आप सभी के विष्णु राज और मालती चौहान के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए। अगर आप सभी लोग पहला पार्ट ना ही दिखले बाटी तो होकर लिंक भी हम डिस्क्रिप्शन में दे देल बाटी। अगर आप सभी के ई वीडियो पसंद आये तो लाइक शेयर और हाँ सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।